बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। प्यारे नाज़रीन, परेशानी और गम के वक़्त की मसनून दुआएं समाअत फरमाएं। इन दुआओं से इंशाअल्लाह दिल को सुकून मिलेगा, क्योंकि ये दिल को सुकून देने वाली दुआएं हैं। तो आइए मिलकर इन दुआओं को हमारे साथ पढ़ें। हस्बुनल्लाहु व निअमल वकील। अल्लाहुम्मा इन्नी अब्दुक इब्नु अब्दिक इब्नु अमातिक नासियती बियदिक माज़िन फिय्या हुक्मुक अदलुन फिय्या क़ज़ाउक अस्अलुका बिकुल्लि इस्मिन हुवा लका अन तजअलल क़ुरआन रबीअ क़ल्बी व नूर सदरी व जलाअ हुज़्नी व ज़हाब हम्मी। अल्लाहुम्मा अजिरनी मिनन नार ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। हस्बियल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम। अल्लाहुम्मा ला सहला इल्ला मा जअलतहु सहला व अंत तजअलुल हज़्न इज़ा शि'ता सहला व अऊज़ु बिका मिनल जुब्नि वल बुख्ल व अऊज़ु बिका मिन ग़लबतिद दैनि व क़हरिर रिजाल। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिनल हम्मि वल हज़न व अऊज़ु बिका मिनल अज्ज़ि वल कसल। अल्लाहुम्मा इन्नी अब्दुक इब्नु अब्दिक इब्नु अमातिक नासियती बियदिक माज़िन फिय्या हुक्मुक अदलुन फिय्या क़ज़ाउक अस्अलुका बिकुल्लि इस्मिन हुवा लका अन तजअलल क़ुरआन रबीअ क़ल्बी व नूर सदरी व जलाअ हुज़्नी व ज़हाब हम्मी। अल्लाहुम्मा अजिरनी मिनन नार ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। हस्बियल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम। अल्लाहुम्मा ला सहला इल्ला मा जअलतहु सहला व अंत तजअलुल हज़्न इज़ा शि'ता सहला व अऊज़ु बिका मिनल जुब्नि वल बुख्ल व अऊज़ु बिका मिन ग़लबतिद दैनि व क़हरिर रिजाल। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिनल हम्मि वल हज़न व अऊज़ु बिका मिनल अज्ज़ि वल कसल। अल्लाहुम्मा इन्नी अब्दुक इब्नु अब्दिक इब्नु अमातिक नासियती बियदिक माज़िन फिय्या हुक्मुक अदलुन फिय्या क़ज़ाउक अस्अलुका बिकुल्लि इस्मिन हुवा लका अन तजअलल क़ुरआन रबीअ क़ल्बी व नूर सदरी व जलाअ हुज़्नी व ज़हाब हम्मी। अल्लाहुम्मा अजिरनी मिनन नार ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। हस्बियल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम। अल्लाहुम्मा ला सहला इल्ला मा जअलतहु सहला व अंत तजअलुल हज़्न इज़ा शि'ता सहला व अऊज़ु बिका मिनल जुब्नि वल बुख्ल व अऊज़ु बिका मिन ग़लबतिद दैनि व क़हरिर रिजाल।
إني أعوذ بك من الهم والحزن وأعوذ بك من العجز والكسل اللهم إني عبدك ابن عبدك ابن أمتك ناصيتي بيدك ماض في حكمك عدل في قضاؤك أسألك بكل اسم هو لك أن تجعل القرآن ربيع قلبي ونور صدري وجلاء حزني وذهاب همي اللهم أجرني من النار لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم اللهم لا سهل إلا ما جعلته سهلا وأنت تجعل الحزن إذا شئت سهلا وأعوذ بك من الجبن والبخل وأعوذ بك من غلبة الدين وقهر الرجال اللهم إني أعوذ بك من الهم والحزن وأعوذ بك من العجز والكسل اللهم إني عبدك ابن عبدك ابن أمتك ناصيتي بيدك ماض في حكمك عدل في قضاؤك أسألك بكل اسم هو لك أن تجعل القرآن ربيع قلبي ونور صدري وجلاء حزني وذهاب همي اللهم أجرني من النار لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم اللهم لا سهل إلا ما جعلته سهلا وأنت تجعل الحزن إذا شئت سهلا وأعوذ بك من الجبن والبخل وأعوذ بك من غلبة الدين وقهر الرجال اللهم إني أعوذ بك من الهم والحزن وأعوذ بك من العجز والكسل اللهم إني عبدك ابن عبدك ابن أمتك ناصيتي بيدك ماض في حكمك عدل في قضاؤك أسألك بكل اسم هو لك أن تجعل القرآن ربيع قلبي ونور صدري وجلاء حزني وذهاب همي اللهم أجرني من النار لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم اللهم لا سهل إلا ما جعلته سهلا وأنت تجعل الحزن إذا شئت سهلا وأعوذ بك من الجبن والبخل وأعوذ بك من غلبة الدين وقهر الرجال اللهم إني أعوذ بك من الهم والحزن وأعوذ بك من العجز والكسل اللهم إني عبدك ابن عبدك ابن أمتك
ناصيتي بيدك ماض في حكمك عدل في قضاؤك أسألك بكل اسم هو لك أن تجعل القرآن ربيع قلبي ونور صدري وجلاء حزني وذهاب همي اللهم أجرني من النار لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم اللهم لا سهل إلا ما جعلته سهلا وأنت تجعل الحزن إذا شئت سهلا وأعوذ بك من الجبن والبخل وأعوذ بك من غلبة الدين وقهر الرجال اللهم إني أعوذ بك من الهم والحزن وأعوذ بك من العجز والكسل